सिंध तरक़ी पसंदि पाटी पारां डिजिटल आदमशुमारी कराइण ख़िलाफ़ु चारि मार्च खां कराची प्रेस क्लब वारो एतिजाजी कैम्प क़ाइमु करण जो ऐलान कयो वियो आहे रिपोर्टर साकिब कुबर मुजिब डॉक्टर क़ादर मक्सी पंहिंजी रिहाइश गाह ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो डिजिटल आदमशुमारी सिंध ख़िलाफ़ु साज़िश आहे इन करे सिंधु दुश्मन अमल ख़िलाफ़ु मैदान ते अची भरपूर एतिजाज कयो वेंदो कादुर मक्सी चयो त पहिरें में चारि मार्च खां कराची प्रेस क्लब वारो एतिजाजी कैम्प क़ाइमु कई वेंदी जेका वीह मार्च ताईं जारी रहंदी हुन सिंध में हुकूमत मुज़ा कया वेंदा एस डी पी सरबराह चयो त मूजिब ॾह सालनि बाद आदमशुमारी कराइबी आहे उन करे गैरकानूनी आदमशुमारी आहे इन सां ॾेढ करोड़ बोड मुतासिर गणप खां रहिजी वेंदा जॾहिं कराची में लखे धारियुनि खे घणे सिंधवासी साबित कयो वेंदो सुञाणप काड जी शर्त ख़तमु करणु उन सिलसिले जी कड़ी आहे